तो जबर हरेली अभी जेन 20 तारीख के घलोक होने वाला है, ओकर कैसे जेन है बीजारोपण होइस हवय, वहाँ ला ही क्यों चुने गे रिहिस हवय भिलाई ला, ओकर का है कहानी? सबसे पहले तो एकर पिछले सरकार में, कांग्रेस के सरकार में छत्तीसगढ़ी तिहार मन ला मुख्यमंत्री निवास में माने गीस, एकर बर तो मैं बहुत धन्यवाद देथौं सरकार ला, पिछला सरकार ला। अउ वो काकर सेती होइस, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दबाव के वजह से होइस, जेकर भी वजह से होइस, छत्तीसगढ़ी संस्कृति मुखिया के घर से शुरुआत होना ये अपन आप में बड़े बात है। दूसरा प्रश्न ये है कि जबर हरेली रैली के शुरुआत कैसे होइस अउ उहाँ ही काबर चुने गिस? जबर हरेली रैली के शुरुआत, चूंकि हमर संस्कृति बहुत तेजी से नंदावत जात हे अउ खास तौर से ग्रामीण क्षेत्र में त अभी भी जिंदा हे, लेकिन शहरी क्षेत्र में जेन छत्तीसगढ़िया मन रथे, तेन मन ह अपने तिहार ला नहीं माने पावत हे। अउ एक जेन मा मोला बहुत घनघोर आपत्ति हे, भिलाई ला मिनी भारत केहे जात हे। मैं ये मिनी भारत के घनघोर विरोधी हूँ, ए पाय के विरोधी हूँ। एक तरफ वही राष्ट्रीय राजनीतिक दल ह अखंड भारत के निर्माण करे के बात करथे, तो दूसर तरफ मिनी भारत किथे। अखंड मतलब बड़े भारत, अउ मिनी मतलब छोटे भारत। तो पहली तुम डिसाइड कर लो, तुम तय कर लो कि तुमन ला अखंड भारत के निर्माण करना है कि छोटे भारत के निर्माण करना है। तो उहाँ जेन भिलाई में है, तेन मन में परदेसियावाद सर चढ़ के बोलत रहिस हे। कोनो मन उहाँ के जतका भी आन प्रदेश से आए, तेन मन विधायक, मंत्री, सांसद सब बनना शुरू हो गे रहिन हे। अउ उहाँ के छत्तीसगढ़िया मन में एक किस्म के भय व्याप्त रहिस कि हमरे छत्तीसगढ़ में ऐसे लगथे कि हम दूसर प्रदेश में हन। तब ये तय करिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना जन जागरूकता अभियान के सबसे पुष्ट माध्यम, सबसे ताकतवर माध्यम यदि कोई है, तो वो हरे अपन हमर संस्कृति, हमर तीज तिहार। अउ हमर पुरखा मन जेन तीज तिहार ला बनाए हे, तेमा बहुत जागरूकता करे के प्रचुर मात्रा में आइटम है, बहुत अकन चीज है। तेकर सेती हम केहेन, एकर मन के जेन मिनी इंडिया है, जेन हमर छत्तीसगढ़ महतारी के अंग ए, उहाँ हमन ला अपन सांस्कृतिक विरासत ला बगराए के सबसे बढ़िया मौका है, ताकि आन प्रदेश के मन आहे, तेनो मन देख सके कि छत्तीसगढ़ के संस्कृति पूरा विश्व में सबसे समृद्ध संस्कृति है। ऐसे नहीं कि तुम्हर प्रदेश के संस्कृति भर संस्कृति है, छत्तीसगढ़ के संस्कृति भी सर्वोच्च पैमाना में उच्च क्वालिटी के है, उच्च गुणवत्ता के है। अउ तेकर सेती भिलाई में जबर हरेली रैली के आयोजन सरलग आज आठवां बछर है। अउ चूंकि ये विषय चलत हे, the लोक मीडिया के देखनैया सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला पूरा, चाहे वो देश के हो, प्रदेश के हो, चाहे ए देश के आन आन प्रदेश में जेन छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन राहत तेन मन हो, ये राष्ट्र, ये विश्व में जिहाँ जिहाँ हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ह हवय, तेनो मन ला मैं हाथ जोड़ के झारा झारा नेवता देवत हौं। जबर हरेली रैली भिलाई में स्वागत हे। आवव, अपन संस्कृति ला जियव, अउ उहाँ रंग रंग के, चाहे वो गेड़ी नाच होवय, चाहे पंथी नाच होवय, चाहे कर्मा होवय, सुआ होवय, रहस होवय, डंडा नाच होवय, तमाम जतका हमर छत्तीसगढ़ी संस्कृति के अंदर में जतका हमर बात हे, जतका चीज हे, ओमन ला जरूर आ करके देखव। बइला गाड़ी देखे बर आज लोग लइका मन ला मिलत नहीं है। बइला गाड़ी के बड़ा जुलूस निकलथे। अउ ए बार हमर भाषा, छत्तीसगढ़ी भाषा के झांकी निकालत हन, ताकि हमर, पिछले बार हमन हसदेव के जंगल ला बचाए के झांकी निकाले रहेन, ए बार हमर छत्तीसगढ़ी भाषा ला ये सरकार, जौन ओकर संवैधानिक स्थान है, तेन मा ठौर दय। आज हमन the लोक मीडिया के माध्यम ले थोड़ा सांस्कृतिक, थोड़ा और प्राकृतिक रूप से रिहिस हवय। खास जेन मोर जेन मन रिहिस हवय कि जबर हरेली के जेन कॉन्सेप्ट लेके हमन ह गोठ बात करन, अउ मोला लगथे कि अवइया बेरा में भैया ले पूरा के पूरा जेन शुरुआती दिन ले लेके राजनीतिक पृष्ठभूमि अउ सब कोति ले जेन हवय ऑडियंस के बीच में एक हमन संवाद करबो भैया। तो आज आप ला जेन हवय बहुत जोहार हे, धन्यवाद हे, अउ मिलबो हमन ह जबर हरेली में। जोहार छत्तीसगढ़, फिर से मैं एक बार झारा झारा नेवता पठोवत हौं छत्तीसगढ़िया क्रांति सेना कति ले, जोहार छत्तीसगढ़ पार्टी कति ले, माई पिल्ला, संगा संगवारी, नता रिश्ता, सारा सारी, कका ममा, फूफू मौसी, बड़ी, जतका हमर नता रिश्ता छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के हें, ओमन सब झारा झारा नेवता है, सब झन आवव। अउ एमा ठेठरी खुरमी के प्रसाद पाबो, खिचरी खाबो, अउ हमर छत्तीसगढ़िया समाज के भाई बहिनी मन ह पूरा रस्ता भर 10 किलोमीटर के पदयात्रा होथे। ये पदयात्रा ह शुरू होथे पावर हाउस अम्बेडकर चौक ले, अउ 10 किलोमीटर गावत, बजावत, खेलत, कूदत, हाँसत सब कति हमन पूरा रस्ता भर जाथन। अउ ये ह रिसाली के दशहरा मैदान में सिरा करके एक बड़े आम सभा के रूप में परिवर्तित होथे। अउ उहाँ से छत्तीसगढ़िया मन के दशा दिशा के विषय में गोठियाए जाथे, ओकर मन के दशा दिशा ल कइसे ठीक करना हे, तेन विषय में चर्चा बात होथे। ओकर बाद हमर रितु वर्मा बहिनी के शानदार पंडवानी के कार्यक्रम हे। अउ पंडवानी के कार्यक्रम के बाद फिर रंग झरोखा, दुष्यंत हरमुख जी कृत रंग झरोखा, जेन छत्तीसगढ़ी संस्कृति ला पूरा के पूरा दिखाथे। अउ आवव, सब मजा लेवव, अउ मजा लेकर के अपन संस्कृति के बढ़वार करव, अपन अवइया पीढ़ी ला अपन संस्कृति के ला स्थानांतरित करे बर, ओला आगू बढ़ाए बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संग दव। अउ आप सब ला जोहार छत्तीसगढ़ करत हूँ। जोहार छत्तीसगढ़।